सरकार के बहुत समझ नहीं आती है। सियावर राम राजा रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। बोल रे चंडी माई की जय। बोल रे सरस्वती मैया की जय। बोल रे गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। बोल रे बंजारी माता की जय। गजानन ज्ञान के दाता, दाता दयालु कहलाए। मैं हूँ अज्ञान जना, तेरी दया हो जाए। तो तेरे दर पे आके कोई, तो तेरे दर पे आके कोई कभी गया ना खाली। मैं अपराधी भी आया हूँ बन के एक सवारी। सब आवो गा, पहिली मनाना हे। बोलो गणेश भगवान की जय। सब आवो गा, पहिली मनाना हे संगी रे, गौरी के लाल ला मनाना हे, शंकर के लाल ला मनाना हे। सब आवो गा, पहिली मनाना हे, सब आवो गा, पहिली मनाना हे संगी रे, गौरी के लाल ला मनाना हे, शंकर के लाल ला मनाना हे। बाप जेकर शिव शंकर आदि अनंत अनादि, माता हवय महागौरी महामाया माता। बाप जेकर शिव शंकर आदि अनंत अनादि, माता हवय महागौरी महामाया माता। श्याम कार्तिक भाई जेकर देवता सेनापति, अद्भुत रूप धरे प्रभु दुनिया गुण गाती। श्याम कार्तिक भाई जेकर देवता सेनापति, अद्भुत रूप धरे प्रभु दुनिया गुण गाती। तीनों लोक के घुमैया ला गा, तीनों लोक के घुमैया ला, विघ्न नाशक करता ला संगी रे। ए गौरी के लाल ला मनाना हे, शंकर के लाल ला मनाना हे। सब आवो गा, पहिली मनाना हे, सब आवो गा, पहिली मनाना हे संगी रे, गौरी के लाल ला। सियावर राम राजा रामचंद्र की जय। मेरे राम, हे राम, श्री राम, जय जय राम। हे कृष्ण माधव, हे कृष्ण माधव, हे कृष्ण माधव, पाहि माम्। हे राम राघव, मेरे राम राघव, श्री राम राघव, रक्ष माम्। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान। होहु सहाय देव सब, कर सकूं प्रभु गुणगान, कर सकूं प्रभु गुणगान। सियावर रामचंद्र की जय। आज के ये पावन बेला म उपस्थित भक्तिमयी, ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी जम्मो माता मन ला नव श्रद्धा मानस परिवार मांडर के तरफ से साष्टांग प्रणाम हे। सुंदर आशीर्वाद दे के रखो। मंच में विराजमान मोर से बड़े बुजुर्ग सियान मन ल घलो ए तुच्छ अकिंचन के डहर ले सादर प्रणाम निवेदित करत हौं। अतका बड़ भव्य मंच ल सजाए बर अपन खून अउ पसीना के कमई ला जेन पाई पाई जोड़े रहिस तेला दान स्वरूप दान दे करके अतका बड़ भव्य मंच ल सजाइस, अइसन भामाशाह दानी मन ला प्रणाम करत हौं। प्रणाम करत हौं ए गांव के मानस मंडली मन ला, जम्मो सदस्य ला, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष अउ संगे संग आदरणीय निषाद जी पार्षद महोदय, आपो ला सादर प्रणाम। प्रणाम करत हौं ए मंच ला सजइया, आपला अउ हमला जोड़ के रखइया परम आदरणीय सुमित निषाद जी, आप साहित्य के धनी हो अउ मानस के क्षेत्र में आप किंकर जी के चेला हो, राम भद्राचार्य जी के चेला हो। आपके बारे में जतका बोलहूँ आदरणीय निषाद जी, वो ह बहुत छोटे बात हो जाही। उमर में मैं भले बड़े दिखत हूँ आपसे, उमर में भले बड़े दिखत हूँ, लेकिन वाकई में मानस के जेन पकड़ होथे ना, मानस के पकड़, वो देखना है तो क्षेत्र में हमर निषाद भाई सुमित करा देखव आप, साहित्य के धनी आय। एकर पहिली इहाँ मंच सजरिया रिहिस ना, तो मोला पहिली ले वो कथा प्रसंग दे डरे रिहिस हे। एक बार अउ ये एक कार्यक्रम होवइया रिहिस तेन कैंसिल हो गे, तब के बात बतावत हूँ। तब यह होवत हे ना गा, लंका कांड के कथा, वो सात ठन काय काय सब पूछे रहे। भारी भारी दिमाग रखथे दादा, हमन ओकर एड़ी के धोवन नहीं हन, अइसे लगत हे। एकर सामने में बइठ के राम कथा कहना मतलब सूरज ला दीपक दिखाना हे, अइसे लगत हे। पर भी मति अनुसार राम गुण गाऊं, ना पंडित ना चतुर कहाऊं। व्यक्ति ला अपन मति के अनुसार, अपन बुद्धि के अनुसार राम कथा ला गाना चाहिए। बोल राजा रामचंद्र की जय। अउ राम कथा की ओर चलथन सीधा सीधा, ज्यादा बहुत बड़ भूमिका ना बांधते हुए, बस अतके कहिहौं, आप सब रामचरित मानस सुने बर आहव, अउ हमन ओतका धुन ले भगवान के कथा ल सुनाए बर आहन, है ना? हमन सुनाए बर आहन अउ तुमन सुने बर आहव। त राम कथा ल सुनना कइसे हे? हर चीज के एक सूत्र हे, अउ बगैर सूत्र के कोई चीज सफल नहीं हो सके। जइसे कि आप सब्जी बनाथन दाई, सब्जी हो, साग रांधथव, त ओकरो सूत्र हे, जानव नहीं, ये सूत्र का हे, तेला जानत नहीं हे, लेकिन ओकर सूत्र हे। जे लइका मन स्कूल में पढ़थे ना, लंबाई गुनी चौड़ाई बराबर क्षेत्रफल, अइसे पढ़े ना हमन, ओसने सब्जी बनाए घलो सूत्र हे वो। हव, जे आगी जलत हे चूल्हा में, त पहिली कढ़ाई रखबे, कढ़ाई के बाद ओमा तेल डालबे, तेल ह गरम होही, त ओमा फोरन डालबे, प्याज के, लहसुन के, मिर्चा के, जेन तोर से बन पड़े, है ना? तब कहूँ आलू भांटा ल ओमा डाल के ओला भूंजबे, तब ओमा चरोहन या पानी डाल के डबकाबे, डबक लिही, अच्छा चपचपा हो जाही, तब सब्जी ह बनथे, है ना? ते ओला अइसे नहीं कर सकत कि पहिली पानी डार, तब तेल डाल, नहीं, पानी डार, तब आलू भांटा ल डार, तब फोरन डाल, तब तेल डाल, तहन बन जाही सब्जी ह, नहीं मिठावय नहीं। हाँ, त सूत्र हे वो, ओसने रामायण ल सुने के, कथा ल सुने के एक सूत्र हे। हमर बड़े बड़े व्याख्याकार मन कहिथे, रामचरित मानस ल मन लगा के, मन, बुद्धि, चित्त अउ अहंकार, चार ठो शब्द हे, है ना? अउ मोला कथा घलो मिले, दोहा क्रमांक 4। काय मिले हे? दोहा क्रमांक 4 के चौपाई क्रमांक 4। मोला चारे में रहना हे। मोला वो बोलिस भाई, दोहा क्रमांक 4, अउ दोहा क्रमांक 4 के चौपाई क्रमांक घलो 4। हमन ला चार में रहना हे, हमन ला चारे ठन चीज चाहिए, चार ले पांचवा चीज नहीं चाहिए। चार का का चाहिए? अर्थ, धर्म, काम अउ मोक्ष। चारे ठन तो चाहिए, का जाई? तो भाई, अर्थ चाहिए नहीं तुमन ला, पैसा कौड़ी, धन दौलत, एला किथे अर्थ। कोन कोन ला नहीं चाहिए? सबो झन ला चाहिए ना? कइसे चुपचाप बइठे हव, मुड़ कान ला नहीं डोलावव? अर्थ उही ल किथे दाई, धन दौलत मन ला। तुमन ला चाहिए नहीं, मोला चाहिए भैया। हव, मैं नहीं कमाहूं त मोर बाल गोपाल ला कोन पोसही? पैसा नहीं रही, धन दौलत नहीं रही त अइसने आय नहीं। त पहिली का चाहिए? अर्थ। दूसरा धर्म। धर्म वो, धर्म करबो कहिके जगह आओ नहीं, हमू मन आन धर्म करम कर लेबो कहिके। दू, तीसरा अर्थ धर्म काम। शादी होके काम वासना आना हे, यहू आदमी ल चाहिए। अउ चौथा हे मोक्ष। मोर गला थोड़ा सा परेशान करत हे, का हे, डोकरा होबे ना, सियान वो, तहन वो बीमारी नानम प्रकार के धरथे। आप मन सोचत हो, अनाउंसर बहुत बड़ बड़ बात बोले हे, तो अच्छा सुनाही, अच्छा से समझाही। देखत हे, दांत ह नहीं, दांत ह। अभी रहते गाही कहिबे, अरे वो जमाना में रेडियो में गावत रहिस हे, अब कोनो लइका ल पूछबे रेडियो काला किथे कहिके त नहीं जाने, अब देखेच नहीं त काला जाने, है नहीं भाई? रेडियो के जमाना खतम, रेडियो में आवे एकर भजन ह। दांत टूट गे, अब एकर अच्छा आवाज रही कहिबे त नहीं रहय, महूं डोकरा हो गे हंव, त अच्छा गाहूं बजाहूं, अच्छा बताहूं। अरे नहीं दाई हो, मैं तो मांडर गांव के घुरुवा के माटी हंव जी, मैं तो मांडर गांव के घुरुवा के माटी हंव जी, राम कथा गुड़ के खवैया नानुक चाटी हंव जी, दीदी हो तुंहरे पांव के पहिरे सांटी हंव वो, अउ लइका मन के खेलौना भौंरा बांटी हंव वो, लइका मन के खेलौना भौंरा बांटी हंव वो। त अच्छा बताही, अच्छा सुनाही, ओ धोखा म मत रहू। सियान मन कतक अच्छा ल बता डरही। ओ सियान मन पहिली एक कहावत कहय ना, सुक्खा तरिया म धपरवा कोकड़ा, अउ एक खाड़ी धान म 21 काठा बोदरा। उसने बोदरा बोदरा नापने वाला हरों। प्रसंग दे मोला चार के, अउ तीन ला बताए, चौथा मोक्ष। वो मोक्ष चाहिए नहीं? कोन कोन ला चाहिए मोक्ष? कोन कोन ला चाहिए मोक्ष? दाई अउ मोला, ए बहिनी ला, बस तीन झन ला, बाकी ला नहीं चाहिए, बाकी ला नहीं चाहिए। अरे हाँ, ओ भैया ला चाहिए मोक्ष। अब ये चार ठन चीज सबो ल चाहिए। एक दिन का होइस, भगवान राम के बनवास होइस, भगवान के हो, त भरत भैया ओला मनाए बर गिस। प्रयागराज में जब भरत भैया स्नान करके सूर्य ला अर्घ देवत रहय, सूर्य ला अर्घ, अउ अर्घ देवत रहय त गंगा मैया ल सोचे ल पड़ गे, "अरे, अतका बड़ राजा के लड़का आहे, ये काय मांगही मोर करा? अर्घ दे के बाद कुछु दे ल लागही, ये मांगही त मांगही काय?" अइसे सोचत रहय, हाथ जोड़ के भरत भैया मांगे के चालू करथे गंगा मैया करा हाथ जोड़ के, कहिथे, "माँ, अरथ न धरम न काम रुचि, न गति चहहुँ निर्वाण, जनम जनम रति राम पद, यह वरदान न आन।" कहिथे, दाई, मोला अर्थ नहीं चाहिए, अर्थ नहीं चाहिए, मोला धर्म नहीं चाहिए, मोला काम नहीं चाहिए, मोला मोक्ष नहीं चाहिए। तब का चाहिए? गंगा मैया कहिथे, ये चारे ठन चीज तो मोर करा हे दे बर, केवल चार चीज हे, अउ ये चारों ल नहीं कहत हे, तब ये मांगही त मांगही काय? तो भरत भैया कहिथे का, जनम जनम रति राम पद, जनम जन्मांतर तक भगवान के चरण कमल मा मोर प्रेम हा बने रहय। त काय मांगना हे हमन ला भगवान करा? भगवान के चरण ला मांगना हे, वो जेला हमन नहीं मांगन। भगवान के चरण ला जतका भक्त होइस, जादा हे ना, त मोर जाए के बाद में सुमित भाई ल पूछू, वो निषाद हे, केवट हे, केवट घलो भगवान के चरण ला मांगिस, मांगिस नहीं वो? ये चार के बात हो गई। दोहा क्रमांक 4, चौपाई क्रमांक 4। अब कथा प्रसंग मोला कोन जगह मिले हे? बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे, धीरज धर्म मित्र अरु नारी, आपत काल परिखहु चारी। एकर शाब्दिक अर्थ अइसन हे, धीरज, धीरता, वो धीरज धरे, धीरज अइसे कहिथन नहीं, वो धीरज, धर्म, धर्म के बारे में बतावत रहे हंव। दूसरा, तीसरा मित्र, तीसरा का हे? मित्र, मितान वो सखा, संगवारी, अउ चौथा हे नारी। मोला चारे कथा दे भाई, पांचवा कथा ल कोन जगह ल सुनावंव? दोहा क्रमांक 4, चौपाई क्रमांक 4, अउ कथा में चारे झन के बारे में बोले ल कहत मोला। काकर काकर? धीरज, धर्म, मित्र अउ नारी। चारे ठन बर बोले ल के हे, पांचवा बर नहीं बोलना हे तोला, कहि सीधा सीधा। अब ये कथा कोन जगह के हे? भगवान के बनवास होइस ना, त भगवान ह अपन भार्या माता सीता अउ लखन लाल के साथ जंगल में गे हे। जंगल में भटकत भटकत अत्रि मुनि के आश्रम, अत्रि के नाम सुने हो दाई, है ना? ओकर पत्नी का नाम रिहिस वो? अत्रि गोसाइन के नाम पूछे वो, अत्रि मुनि के गोसाइन के नाम वो, हे दे। ओकर गोसाइन के नाम रिहिस बहिनी अनुसुईया वो, ठीक है। अब अनुसुईया ला जान डरे हो, नाम लेते साठ महान सती। अनुसुईया कोन हे? महान सती। सती के व्याख्या बाबा तुलसीदास जी महाराज ह अलग-अलग क्षेत्र में अलग-अलग प्रकार के करे हे। जइसे वृंदा, वृंदा ह ऊ सती हे। वो कोन सती हे? बाबा तुलसीदास जी महाराज ला अपन लेखनी म लिखे ल पड़ गे, परम सती असुराधिपति नारी। वो परम सती रिहिस हे। कोन हा? वृंदा वो। ओ भाई, सब झन सती हे वो। हो, पहिली नाचा होय ना, नाचा। पहिली नाचा होय वो। तुंहर गांव में होथे त नहीं होय नाचा? नहीं होय? अरे, तुंहर गांव में ना, आज से 35-34 साल पहिली हमन छत्तीसगढ़ी प्रोग्राम लेके आए रहेन। वाह, नवरात्रि में तो गायक रहिस उही समय हो। त पहिली नाचा होवय ना, त वो नारी मन, जनाना मन एक ठन गीत गावत निकले। अब मोर गला अच्छा खराब हो, त कइसे गावंव, तइसे हो गे। पर भी नारी बर पति देवता हे ओ दीदी, नारी बर पति देवता हे ओ। नारी बर पति देवता हे ओ दीदी, नारी बर पति देवता हे ओ। अउ देवता हे ओ बहिनी, देवता हे ओ बहिनी, नारी बर देवता हे ओ दीदी, देवता हे ओ बहिनी, देवता हे ओ। पति बिना नारी दीदी, पति बिना नारी दीदी, देवता हे ओ। पति बिना नारी दीदी, पति बिना नारी दीदी, देवता हे ओ। अब उही जगह कथा मिलेगा, मोला कथा ला उही जगह कहाथे, अनुसुईया जेन हे, अनुसुईया के आश्रम में सीता गिस, राम, लक्ष्मण अउ सीता मैया। जइसे गिस ना, त अत्रि मुनि हा लक्ष्मण अउ राम ला लेगे अपन कुरिया, अपन बैठक डहार, अउ सीता मैया लेगे कोन? अनुसुईया। भाई, घर में दू झन कहूँ सगा आथे, पति पत्नी, त पति ह, पुरुष ह पुरुष डहार चल देथे अउ नारी ह नारी डहार चल दिस। कोन दिन गिस एमन? एमन अनुसुईया जेन हे ना, जेन दिन गिस, ओ दिन माता अनुसुईया ह दिव्य वसन, एक कपड़ा दिस जेन रोज नया हे, ओला साफ करे के जरूरत नहीं हे। अतक जोरदार कपड़ा अउ आभूषण माता सीता ला अनुसुईया ह दिस, ठीक हे। अउ वो दिन रहिथे तीजा, कजली तीजा कहिथे। तीजा वो हमर बेटी मन, बहिनी मन, दाई मन तीजा के उपास रहिथे। उही दिन ना सीता ह अनुसुईया कुटिया म गिस। अब जेकर घर एक बेटी गे हे, त माँ के धरम बनथे ना, माँ के धरम बनथे नहीं वो, कपड़ा लत्ता दे के। बेटी मन तीजा आथे घर में, एक लोटा पानी कांसा लेके, तो चल भाई बेटी आहे, बहिनी आहे, ये सोच ओला जेन मन पड़थे चिरहा ओनहा, कपड़ा लत्ता अपन देथन। अनुसुईया घलो दिस, सुंदर बैठारिस, सुंदर बैठार करके दोनों नारी आपस में बात करत हे। नारी मन ला का बात करना हे ना, ये एक लाइन के चौपाई में सीखना हे अपन ला। दू झन नारी जब एक जगह बैठथे, त काय बात करना हे, ओला देखना हे त रामायण खोलो। अउ नहीं त फेर आजकल तो दू झन नारी एक जगह बैठी तहान, फलाना के बहू अइसे हे, ढेकानी के बहू अइसे हे, ओकर बेटी अइसे हे, अइसने चलथे नहीं। गौ, मैं देखता हूँ, मोरो घर, हाँ, मैं तुमन ला कहत हूँ, अइसे नहीं हे, मोरो घर। हव, हमन बड़े-बड़े बात करथन मंच में आके, हम सब, ये घर-घर के कहानी हे ना। दू नारी बैठ के का बात करना हे, आव एक ठन भजन, बहुत सुंदर से भजन, अउ भजन के बाद दो नारी बैठ के का बात करना हे, ओला बताओ। बोल राजा रामचंद्र की जय। जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे। जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे। जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर बसेरा, कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर पता रे। जुल्म होगे राम। ओ, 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 ओ। सुध लागे। पहली नजर मा तोर मुरतिया भागे, उठत बैठत तोरे सुध लागे। संत सुजान सुनावे तोर कहानी, रामचरित मा हवय तोर बानी। संत सुजान सुनावे तोर कहानी, रामचरित मा हवय तोर बानी। आके कोन जुगती बता रे, जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे, जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर पता रे, कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर पता रे, जुल्म होगे राम। धर्म दाने अउ करम सिरागे, संत अउ साधु के ज्ञान बिसरागे। धर्म दाने अउ करम सिरागे, संत अउ साधु के ज्ञान बिसरागे। धर्म करम के होवत हावय हानि, विपत मा पड़े जिनगानी। धर्म करम के होवत हावय हानि, विपत मा पड़े जिनगानी। बुढ़त हवय कोनो तो संभालो, जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे, जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर पता रे, कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर पता रे, जुल्म होगे राम। ओ, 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 आ, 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 आ। दाई ददा के करन लागे बोली, जाने कहाँ नंदागे मीठ बोली। दाई ददा के करन लागे बोली, जाने कहाँ नंदागे मीठ बोली। काकर डारे कोन ला बतावंव, लाज के मारे मैं ह मर जावंव। काकर डारे कोन ला बतावंव, लाज के मारे मैं ह मर जावंव। पीरा मारे कोनो तो संभालो, जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे, जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर पता रे, कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर पता रे, जुल्म होगे राम। जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर पता रे, जुल्म होगे राम। जुलुम होगे राम। जुलुम तो हमरो मन बर होथे त नहीं होवय वो, ते हमरे मन बर होवत हे। भगवान नहीं मिलत कि जुलुम होगे कि गावत हे। वो भजन ये गावत हे कि भगवान ते कहाँ हस, हमर बर बहुत जुलुम होवत हे, ते कब आबे? ये ओकर भाव हे। तोहरो मन बर होवत नहीं जुलुम? सब बर जुलुम हे वो, है ना? काकरो बर जुलुम नहीं हे वो। अपन दुख से सब दुखी हे, अपने दुख से सब दुखी हे, सबला सुखी रहना हे। अउ जब सुखी रहिबे ना, तब परमात्मा आथे, है ना? अनुसुईया, अनुसुईया ह सीता ल लेगे अपन कुरिया म। ये डहार भगवान राम अउ लक्ष्मण ला अत्रि लेगे। अत्रि काला किथे वो? अत्रि, त्रि, अत्रि। जेकर करा तीन चीज ह जादा नइ हे, काम, क्रोध अउ लोभ। का नइ हे? काम, भाई, एमन तो रहना चाहिए शरीर में। लोभ हो, लोभ रहना चाहिए। जैसे माइक वाला भाई, ये माइक वाला मन ह ये जगह अपन धंधा करत हे, पंडाल लगाए, माइक लगाए, पैसा कमाए बर आए मन, त लोभ हे त नोहे वो, एला लोभ किबो त नहीं कहन। लोभ गो, आय ना लोभ? हाँ, त लोभ नो हे, मुड़ लमा सकता। ये लोभ नो हे। काम करना, पैसा अर्जित करना, लोभ नो हे। लोभ का हे? दूसर के चीज में नियत ला गड़ाना, ओला किथे लोभ। दूसर के चीज में गा, एक बार का होइस बताओं, लोभ काला किथे तेला बतात हूँ। लोभ। बहुत पहिली ना हमर डोकरी दाई मरिस गा, हौ, मोर घर के बात नो हे, फेर बतावत हौं मोरे घर के उदाहरण देके। हमर डोकरी दाई मरिस, हमन नान नान रहे हन, त पहिली मोबाइल के जमाना नइ रिहिसे, त नेवता दे बर समाज वाला मन जातिस, परोस अरोस मन जातिस, सगा सोदर, अइसे नेवता दे बर जाय, त हमर बुआ ल नेवता दे ल जाना रिहिसे। काबर डोकरी रेंग दे हे, त डोकरी के बेटी ल लाना जरूरी हे, लाबो नहीं भाई। त मोला घर के मन किथे, "जा रे लतेल, तिही तो ओकर होनहार हस बेटा, साइकिल धर अउ जा तोर बुआ ल लेके आबे।" अइसे कहिके मैं सुबह सुबह साइकिल धरेंव अउ बुआ ल लाय ल गेंव। अउ घर में पहुंचेंव बुआ के, तहान बुआ के रोवई चालू हो गे। "दाई, तैन दाई नहीं हे, तइसे लागथे बेटा, दाई मर गे का रे?" अइसे रोए चालू करिस मनमाड़े बुआ। अब मैं जानत हौं ना, डोकरी रेंग दे कहिके, त बुआ ल मैं काय कहेंव, "नहीं बुआ, अभी डोकरी ल ना दूध दही खवाना हे वो, हौ, वो तोला देखे बिना, तोर हाथ के दूध दही खाए बिना ओकर जी नहीं छूटत, चल तैं ह।" "अइसे बेटा जियत हे?" "अरे हव वो जियत हे।" ले दे, ले दे, बहका फुसला के साइकिल में बइठार के लावत रहेंव। कोन ला वो? कोन ला लावत रहेंव मैं वो? हाँ, बुआ ला। मोला सुनाना चाहिए ना बेटी, तब तो मोला पता चलही, कथा ल सुनत हव कहिके। हाँ, बुआ ला लावत रहेंव मैं, बीच रद्दा म आएंव तहान पाछू डहर ले पोटारिस, फेर रोइस, "दाई नइ हे तइसे लागथे भाई, तैं मोला झूठ बोल के लेगत हस रे।" अइसे फेर रोइस वो मनमाड़े। अब साइकिल में बइठार के लावत हौं नारी के जात, हड़बड़ाइस गा थोकन। मैं कहेंव, "दीदी गिर जबो, सीधा बइठ, अभी मरे नइ हे, चल।" कइसनो करके घर तक लाएंव। घर तक लाएंव, त घर में रोहा राही चलत हे। साइकिल ले कूद दिस गा, भारी घोलन घोलन के रोवय दीदी ह। अउ सुमित भाई, डोकरी कब मरिस तेला महूं नइ जानंव, फेर मोरेच घर के बात हे। घोलन घोलन के रोइस, चल हो गे जेन होना रिहिस, काठी माटी लाएन, काठी माटी लाएन तहन सियान मन किथे, "लतेल ले रे, तैं रामायण में जाथस, थोकन श्रद्धांजलि, थोकन कुछु काहीं गोठिया दे बेटा," अइसे कहिके। त बोले बर मैं खड़ा होएंव। सब झन अइसने काठी लाए रहेन, सब रहय। दीदी फेर रोए चालू करिस मनमाड़े जोर जोर से। त मैं बोल परेंव, "ले न दीदी चुप हो, जेन होना रिहिस तेन हो गे बहिनी," अइसे समझाए बरोबर। "चुप चुप, मोला कुछु बोलना हे, बोलन दे," अइसे कहेंव। "नहीं नहीं भाई, मैं बोलहूँ, तैं मत बोल, मैं बोलहूँ।" अरे त तैं कार बोलबे वो, बोले के मौका मोला मिले हे। बोले के मौका मोला मिले त मैं बोलहूँ, सियान मन मोला बोले ल कहाथे, "नहीं भाई, मैं बोलहूँ।" मैं कहेंव, "चल भाई, तिही बोल ले, चल, तिही बोल ले, का बोलबे तैं?" अब बोल अइसे कहेंव तहन फेर रोए चालू कर दिस गा, रो लिस। मैं कहेंव, "बोल ना वो।" "मैं बोलहूँ तहन तुमन गुस्सा करहू गा, रिसा जहू गा, मोला गारी देहू गा।" "अरे काय बोलना हे तेला बोल ही ले न बहिनी," अइसे कहिके। त रोवत रोवत ओ किहिस, "दाई ह आधा किलो के सूता पहिने रिहिस भाई, ओ बेटी मन के होथे रे।" समझ आ गे ना? मैं काय केहेंव तो समझे भी नहीं। इही ल किथे लोभ, इही ल किथे लोभ। त आदमी ज्यादा लोभ में नहीं फंसना चाहिए, दूसर के चीज डहार ज्यादा ध्यान ला नहीं लगाना चाहिए। अत्रि मुनि, अत्रि के मतलब इही होथे, जेकर में काम, क्रोध अउ लोभ ह ज्यादा मत रहय। एला किथे अत्रि। अनुसुईया काला किथे? जेकर में सुइया नाम के चीज नहीं है। सुइया मतलब गुण में गुण ला ही देखना है, ओमा दोष नहीं निकालना है। गुण में गुने रहय। देख, हमन रामायण गाय बर निकले हन, अब वो सुमित भाई मोला जानत हे, मोर अवगुण ल घलो जानत हे, ओला पढ़त आ रे, है ना? अवगुण निकाले बर घलो तैयार हे आदमी। जेन अवगुण नहीं निकलय, ओला किथे अनुसुईया। अनुसुईया में अवगुण नाम के चीज नहीं रिहिसे, एकर सेती अनुसुईया ह महासती रिहिसे। परम सती पहिली बताएंव ना, एक सती होथे, एक महासती होथे अउ एक परम सती होथे। परम सती कोन होही? वृंदा। अउ ये हरे महासती। अउ सती कहूँ त सब दाई मन मोर सती हे, सब महतारी मन मोर सती हे। जइसे कि रत्नावली सती, ओसने तहू मन सती हो, है ना? तो नारी के तीन प्रकार। अब नारी के बारे में अनुसुईया ह, अनुसुईया कुरिया म लेगे, सुंदर सीता मैया ओकर प्रणाम करिस। अनुसुईया ओला बाजू म बइठारे हे, सुंदर वस्त्र दिस, कपड़ा दिस, आभूषण दिस, अउ का दिस, दिव्य बसन भूषण पहिराए, जे नित नूतन अमल सुहाए। रोज नवा हे ना वो कपड़ा, वो पुराना होने वाला नहीं है। किंकर जी महाराज एला अलग अर्थ म लिस। वो कपड़ा ला, वो आभूषण ला किंकर जी महाराज ह आध्यात्मिक तौर से अलग दृष्टि डालिस ओमा। ओमा का भाई, आपला आपके भाई या आपके पिताजी साड़ी दिस, तो साड़ी भर हे ना आपके लिए। वो ह लुगरा च आय, साड़ी च आय, बाकी कुछु नो हे, या प्रेम भरा साड़ी हे, अइसने कहिबो नहीं, प्रेम के प्रतीक हे, अइसे अतकेच कहि सकथस। तें कुछु कहिबे बता, दाई ददा मन जेन साड़ी देथे तेला। अउ आभूषण का हे? ये आभूषण हे राम नाम। आभूषण ह सोना चांदी हे वो आभूषण। त कुल मिला के अनुसुईया ह माता सीता ला प्रेम रूपी वस्त्र या राम नाम रूपी प्रेम भेंट करिस। कुल मिला के राम नाम ला भेंट कर दिस। कुल मिला के ला अइसे जोड़बो तो राम नाम ला सीता ल दिस। कोन ह? अनुसुईया ह। तुमन देथव राम नाम ला? कपड़ा चुही ना तहूँ देवत हस बेटी ल तेन ह। लेकिन एला नहीं जानत रहे तें ह, ये प्रेम में राम नाम हे कहिके। अब वो कब आही? जब तोर हृदय में परमात्मा बसही तब। कब आही वो? तोर हृदय में परमात्मा बसही तब। अइसे आने वाला नहीं हे जब तक हम हृदय में वो परमात्मा नहीं। केवट बइठारिस, केवट ह अपन हृदय में वो परमात्मा ल बइठार के रखे रहिस हे। बइठारिस नहीं गा। कभी कभी भगवान को भी भक्तों से काम पड़े और जाना था गंगा पार प्रभु, केवट के नाव चढ़े, केवट के नाव चढ़े। कभू कभार बड़े बड़े आदमी मन अटक जथे वो। एक झन बात उठाइस, अरे यार, गंगा घाट में का उही केवट के डोंगा रहिस हे, अउ केवट के डोंगा नइ रहिस होही? हैं? जेन केवट ह भगवान ला दुनिया भर के बात में फंसा फंसा के रख दिस। केवट जेन हे ना, भगवान के अटपटा प्रेम हे, वो अटपटा प्रेम, प्रेम लपेटे अटपटे, बिहँसे करुणा एम, चितई जानकी लखन तन, अइसे अटपटा प्रेम। त होइस काय मालूम? निषाद मन के राजा रहिथे, निषाद राज गुह, हे ना गो? कोन कोन निषाद हव? निषाद के बस्ती हे। हाँ, एक झन बस। हाँ, हाँ दाई, ठीक, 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 ठीक। अरे वाह, निषाद अउ केवट ल जोड़त हंव, रुक जा। आप निषाद हव बहुत झन, ये ढिमरा हे, आप निषाद, ढिमरा, दोनों एक ही, मछरी मारने वाला हे ना वो। ए ढिमरा हे, हव। अउ हमन ला ना प्रेम से ढिमरा कका किथन हमन ला, कका के रिश्ता हे। केवट प्रसंग के ओर लेगत हंव आप सब ला। केवट, अटपटा प्रेम। त उहाँ केवट अउ नाव वाला नइ रिहिस होही। त उहाँ के राजा ना, वो रात कन हांका परवा दिस गांव में, "अरे अपन अपन नाव ल सजा लव, जेकर नाव अच्छा रही, हो सकथे भगवान उही नाव में बइठी।" रात भर केवट मन अपन अपन डोंगा ल सजाइस गा, अपन अपन योग्यता अनुसार। अउ ये जेन केवट हे ना, गरीब, कुछ नहीं बिचारा करा, रात भर डोंगा में बइठे, रात भर डोंगा में बइठ के आंसू बोहावत हे, "भगवान, मोर करा त काहीं नहीं सजाए बर, मैं काला सजाऊं?" भगवान ला याद कर कर रात भर रोइस। बाकी केवट मन डोंगा ला अच्छा से अच्छा सजाइस। सबके डोंगा खड़े हे, सबके डोंगा खड़े हे, है ना? अच्छा, जेन डोंगा में भगवान पार होइस ना, वो डोंगा टूटहा रिहिस, वो पानी भर जाए ओमा, पानी ह भर जाए। त सुबह कन भगवान ह देखिस, भारी एक से एक नाव, चारों मुड़ा नजर दौड़ाइस, तो आखिरी में बइठे रहय बिचारा रोवत केवट। ओ केवट ला याद करके किथे, "केवट आ रे भाई, आव, आव, आव। मांगी नाव, न केवट आना।" जेन टूटहा नाव ला राखत बइठे, भगवान ला इंतजार करत बइठे, वो केवट ला आज भगवान बला के किथे, "केवट, हमला वो पार जाना हे भाई, हमला गंगा के पार नहका देते।" केवट कहिथे, "प्रभु, मैं तोर मरम ला जानथंव गा, है ना, मैं तोर अंतस के बात ला जानथंव प्रभु, जब तक तोर पाँव नहीं धोहूं भगवान, तब तक मैं ए पार ले ओ पार लेगबे नहीं करंव प्रभु।" जादू हे राम, जादू हे, हे राम, जादू हे राम, जादू हे राम। तोर पाँव के धुरा में राम जादू हे। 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 तोर बिना मैं ह मानव नहीं, करो कर सुनव नहीं। तोरे बिना मैं ह मानव नहीं, करो कर सुनव नहीं। तोरे बिना मैं ह मानव नहीं, करो कर सुनव नहीं। तोरे बिना मैं ह मानव नहीं, करो कर सुनव नहीं। चाहे हो जाए, चाहे हो जाए सांझ मझनिया, राम जादू। तोर पाँव के धुरा राम जादू हे। पत्थर असन ह नारी बन गे, लकड़ी के काहे ठिकाना। पत्थर असन ह नारी बन गे, लकड़ी के काहे ठिकाना। पत्थर असन ह नारी बन गे, लकड़ी के काहे ठिकाना। पत्थर असन ह नारी बन गे, लकड़ी के काहे ठिकाना। ये डोंगा मोर खेती खार हे, इही में खाना कमाना राम। इही में खाना कमाना राम, इही में खाना कमाना। मैं जानत तोर मरम ला, मैं करत हँव अपन धरम ला। मैं जानत तोर मरम ला, मैं करत अपन धरम ला। मैं जानत तोर मरम ला, मैं करत अपन धरम ला। मैं जानत तोर मरम ला, मैं करत अपन धरम ला। चाहे लक्ष्मण, चाहे लक्ष्मण मारही बाण, राम जाने। तोर पाँव के धुर्रा म राम जादू हे। राम देखे लखन सिया ला, अब का करबो उपाय। राम ह देखे लखन सिया ला, अब का करहूँ उपाय। राम ह देखे लखन सिया ला, अब का करबो उपाय। राम ह देखे लखन सिया ला, अब का करहूँ उपाय। क्षीर सागर में केछुआ रहिसे, तौन केवट आए सीता, तौन केवट आए लक्ष्मण, तौन केवट आए। तोर लाले पानी कठौता, झन होवय समय हा खइता। तैं लाले पान कठौता, झन होवय समय हा खइता। तोर लाले पानी कठौता, झन होवय समय हा खइता। तैं लाले पान कठौता, झन होवय समय हा खइता। अब केवट, अब केवट न माने बात, केवट जिद्दी हे। तोर पाँव के धुर्रा म राम जादू हे। तोर चरण ला धोके राम, गंगा ल पर नहकाहूँ। तोर चरण ला धोके राम, गंगा ल पर नहकाहूँ। तोर चरण ला धोके राम, गंगा ल पर नहकाहूँ। तोर चरण ला धोके राम, गंगा ल पर नहकाहूँ। जाहूँ तोरे भवसागर में, महूँ ल पार लगाहूँ राम, महूँ ल पार लगाहूँ राम, महूँ ल पार लगाहूँ। धन धन हे मोर भाग, मैं पिए हवँ परसाद। धन धन हे मोर भाग, मैं पिए हवँ परसाद। धन धन हे मोर भाग, मैं पिए हवँ परसाद। धन धन हे मोर भाग, मैं पिए हवँ परसाद। मोर तरगे, मोर तरगे कुटुम परिवार, राम जादू हे। तोर पाँव के धुर्रा म राम जादू हे। तोर पाँव के धुर्रा म राम जादू हे। धोए बिना मेहमाना नहीं, करो कर सुना नहीं। धोए बिना मेहमाना नहीं, एकर ओकर सुना नहीं। धोए बिना मेहमाना नहीं, करो कर सुना नहीं। धोए बिना मेहमाना नहीं, जादू हे राम। तोर पाँव के धुर्रा में राम जादू हे राम। ये भजन ला सुनाए के तात्पर्य ये हे कि मोला जेन चार शब्द दे, धीरज, रात भर वो केवट जेन हे ना, धीरज धर के रहिस, धैर्यता ल नहीं छोड़िस, भगवान के चरण ला रात भर ध्यान में रखिस वो। राम नाम सुंदर करतारी, संशय विहंग उड़ावन हारी। राम के नाम ला रात भर जपे केवट, त जेन ह राम के नाम जपे, तेकर करा भगवान जाही कि रात भर डोंगा ल सजाए तेकर करा जाही वो, है ना? भगवान है ना, वो ज्यादा सुंदर ला नहीं देखय। काकर करा प्रेम हे, कोन मोर से प्रेम करथे, एला देखथे भगवान ह। तो आज तो व्यक्ति प्रेम के परिभाषा ला, जेन प्रेम शब्द है ना, उही ल गड़बड़ा दे। केवट प्रेम के साथ भगवान ला याद करिस, भगवान ओकर करा पहुंचे, है ना? ये हरे धीरज, धीरज धर्म मित्र अरु नारी। अनुसुईया मैया जेन हे, सीता ला कहिथे, बेटी, तोला माध्यम बना के विश्व के नारी मन बर कुछ ब्याज बखान देथंव, कुछ बात बता देथंव। ज्ञान के बात पूछिस त सीता मैया हा अनुसुईया ल पूछथे, दाई, ससुराल ला छोड़ के आए हंव, जंगल में कोनो नहीं है, एक नारी ला कैसे होना चाहिए, नारी ला कैसे रहना चाहिए, कैसे होना चाहिए? दुए नारी है ना, वो तीसरा नारी नहीं है, अउ दोनों झन चर्चा करत हे। माता सीता हा प्रश्न पूछिस, एला हमर रामायणिक आदमी मन ना अनुसुईया गीता के नाम से प्रसंग ला जानथे, है ना? ये हरे अनुसुईया गीता। गीता ला तो भागवत में आप सब सुने हो, सब पढ़े हो, सबला मालूम है। अउ ये कथा हा अनुसुईया गीता है। चार ठन चीज मुख्य रूप से है। किथे बेटी, विपत्ति के बेरा में हर व्यक्ति करा दुख के घड़ी आही, एक न एक दिन एक मौका ऐसे आही। बोल राजा रामचंद्र की जय। एक मौका ऐसे आही कि दुख तो आना ही आना है, आही नहीं दुख? आज सुख है त काली दुख है। ये जीवन के नाम ही सुख अउ दुख है, है ना? आज सुख में हन त सुखे सुख पूरा पहा जाही, ऐसे नहीं होवय, दुख घलो आही। त दुख के बेरा में बेटी, जेन धीरता है, धर्म है, सखा है, मित्र है, अउ नारी है, ये हा विपत्ति के बेरा में समझ आथे। ये मन कतका कन सहयोग देथे अउ नहीं देवय तेन। मान ले जाए मोर ऊपर कुछ विपत्ति आए, अउ विपत्ति के बेरा में पहला मोरे ऊपर है, मोला धीरज कतका कन धरना है। तकलीफ आगे कि मैं भोभो भोभो रहूं, कुछ नहीं करहूं, तो तकलीफ तो बढ़ही ना। ओकर बारे में कुछ सोचे लागही, जेन विपत्ति आए तेकर बारे में ते नहीं सोचबे। तो ये हरे धीरज स्वयं करना है। दूसरा है धर्म, तोला धर्म के ऊपर घलो भरोसा रखे लगही। सबो झन ला राम ऊपर भरोसा ही नहीं हो, तभे तो आहो काय जगह ते नहीं है वो। हावय ना विश्वास राम के प्रति, शंकर भगवान बर ज्यादा है, है ना? सब बर है। वो लाल वाली साड़ी वाली बहन की ऐसे सब बर है कि मैं जान डरे हूँ, ये सब बर है हाथ की के सुनावत नहीं है, लेकिन पक्का इसने बोली जो सब बर है। एक झन मोला पूछिस गा, सब झन आजकल मंदिर में जाथे जी, लाइन लगे है, लाइन लगे है, एक लोटा जल अउ सारी समस्या के हल। तहु मन जाथो नहीं बहनी, सब झन प्रदीप मिश्रा ल फॉलो करत हो त नहीं करत हो, है ना? पहली का रिहिस मालूम, शंकर के मंदिर मन में जाते ना, त कुकुर मन बैठे रहे वो, आओ। अब ना महाराज जब ले तब ले ऐसे लाइन लगाए हमन ला मंदिर बर। अब लाइन लगे नहीं, एक लोटा जल अउ सारी समस्या के हल। एक बार प्रदीप महाराज बर जोरदार ताली बजा दो। हमन ला सही मार्ग देखाइस। अउ आज हमर बेटी बेटा मन रोज बोलन, पूजा करव रे, पाठ करव रे, ध्यान धरव रे, ध्यान धरव रे। तब ध्यान नइ रिहिस हे। अउ महाराज किहिस तब सब लाइन लग गे। लेकिन याद रखना, लाइन लगे भर ले नइ होवय। अउ लाइन लगे भर ले, भगवान शंकर कोन हे? वो विश्वास हे, वो विश्वास। श्रद्धा विश्वास रूपिणौ भवानी शंकरौ वंदे। तोला विश्वास रखे लगही, अउ विश्वास नइ हे त कोई मतलब के नइ हे। भगवान ला अपन हृदय में धर के विश्वास रख। अब कहूँ अइसने प्रदर्शन करत रहिबे ना, त कोई मतलब नहीं। एक दिन का होइस बताओं, एक दिन मोर घर में ना, मोर इहाँ गोसइन ह वो मोला बोलिस, प्रदीप महाराज के कथा चलत रायपुर में, पारा वाला मन गाड़ी लगा हे, महूँ जाहूँ, अइसे ही के। त मैं कहेंव, पगली, भाई बात ह मोर घर के नोहे, फेर मोरेच घर के। आदमी कथा किसे सुनथे तेला बतात हंव मैं। मैं कहेंव, पगली, महाराज ह कहा टीवी में, भारी भीड़ हे, मत आओ, अपन घर ले टीवी में देखो। अइसने कहात रहिस नहीं वो? कोन, कहाँ में गो कथा गो? हाँ, अमलेश्वर में। ये कहे रहिस ना, हर जगह कथा ल किथों, ए प्रसंग ल ना, तेला पूछथों। वो, ये खा पी के आगे उहाँ ले। हाँ, बिहान दिन तबियत खराब होगे। मत जा कहिबे त मानबे नइ करे। महूँ अपन गोसइन ल कहेंव, मत जा वो, टीवी में देख ले। वो पारा वाला मन बाप गाड़ी लगा हे, नइ जाबो हम। अरे तो भारी भीड़ हे वो, त तोला का करे बर हे? मैं जाहूँ, मैं सुनहूँ। त वो तो भुला जाबे, भारी भीड़ हे वो। अच्छा, ते रामायण में जाथस त हमन नइ टोकन। मैं कहेंव गड़बड़ हे रे। मैं कहेंव जा, जा, जा। मैं कहेंव तोरे भरोसा त मैं रामायण गावत हंव। भाई नारी के सहयोग नइ रही त कहाँ गाबे गा? मैं कहेंव जात हंव उहाँ। खुश गा, भारी खुश होगे। बिहान दिन वो खुश में रात कन नइ सुतिस, खुशी के कारण कल जाना हे कहिके। आधा रात ले जादा होगे, सुबह कन उठे में लेट होगे। नहावत खोरत, काजर, पाउडर, लिपस्टिक लगावत 12 बज गे, वो गाड़ी छूट गे। अउ गाड़ी छूटिस तहन आके फेर मोला बोलत हे, वाह, गाड़ी छूट गे। त मैं कहेंव, अच्छा होइस गाड़ी छूट गे त। मैं त कहितेच हंव ना घर में सुन कहिके, मैं कहिते हंव तोला घर में सुन कहिके। नहीं, नहीं, ते मोला अमरा, मैं कथा सुनहूँ, मोर संगवारी मन मोला मिल जही। मैं कहेंव, बड़ा बाय हे, मोला त रामायण में जाय बर हे, बेटा ल ले जा। बेटा अमरा के आइस वो मोला, कथा सुन सुना के आइस, अउ मैं तीर रामायण ले घर गेंव, तोला पूछ परेंव मैं हा। कथा सुने ल गे रहे वो, कथा बने लागिस, अइसे ही के, वो झन पूछ दाऊ, अइसे दोनों हाथ, मोला दाऊ कहिथे मोर घर में। अउ तहू मन अपन अपन पति के नाम ला अलग अलग रखे हो नहीं, गुड्डू के पापा, हे ना? अइसे पहिली के सियान मन ना अपन पति ल भैरच कहाय, हे ना दाई? पहिली के मन हा भैरच कहाय अपन पति ला। त मोला मोर घर में दाऊ बोलथे गा, कोनो ल बोलय मत बोलय, बाद की बात हे। त मैं ओला पूछ परेंव, कथा कइसे लागिस हो? वाह, झन पूछ दाऊ। अरे, झन पूछ का, कथा कइसे लागिस तेला त बता। गाड़ी ले उतरेंव ना बेटा के, भारी भीड़ दाऊ, वाह, धक्का मारत मारत गेंव मैं हा। अरे, कथा कइसे लागिस तेला त बता। वो भोजनालय में खुसर गेंव मैं हा। अरे, भोजनालय पगली, कथा कइसे लागिस तेला त बता। भोजनालय में पहुंच गेंव, खाए होबे? हव, दबा के खाए हंव। अच्छा करे, त कथा कइसे लागिस? उहाँ निकलेंव दाऊ, वो भारी मुड़े मुड़ आदमी च आदमी दिखय। पहुंच गेंव मैं हा एहे में, का बोलथे, पंडाल में। अच्छा, कथा कइसे लागिस तेला त बता। अरे का बताबे दाऊ, मुड़ीच मुड़ी, बड़े बड़े पंडाल, बड़े बड़े माइक। अरे कथा कइसे लागिस? वाह, भजन चालू तहन सब झन नाचिस ना। अरे कथा कइसे लागिस? आखिरी होगे, आ गेंव, ये दे। त यहू कथा सुनई का काम के? कथा अइसे सुन, जेन इहाँ घुसय, हृदय में घुसना चाहिए। माता अनुसुईया, माता सीता ल किथे, बेटी, धीरज, धर्म, मित्र अरु नारी, ये चारों ठन हे ना, विपत्ति के समय म समा जाथे, हे ना? नहीं त आदमी आज तो एक दूसरा जलत हो, तुंहर मन संग कोनो जलथे त नहीं जलय? नहीं जलय? मोर संग, हाँ, अच्छा बात हे, नहीं जलत हे ना। मोरो संग नहीं जलय वो, मोर संग ना दे जलथे, वही जलत हे। पीला लाइट हे। हाँ, इहिच मोर दुश्मन हे, बाकी कोई दुश्मन नहीं हे मोर, हे ना? त कथा के प्रसंग ये बोलथे, जेन चार ठन शब्द मोला मिले रिहिसे, वो हा धीरज, धर्म, मित्र अरु नारी, आपत काल परिखहु चारी। विपत्ति के बेरा में चारों ठन ह ओला परखे लगथे, है ना? विपत्ति के बेरा में कोन सहयोग देवत हे, कोन नहीं देवत हे। नहीं फोकट छाप सहयोग मांगने वाला आज सब हे। अच्छा, सहयोग कब मिलही, अच्छा कब होही तोर बर? जब ते भगवान के रद्दा म चलबे। गोस्वामी जी महाराज जेन मार्ग बताहे, तेन रद्दा म चलबे, तब तोर कहूँ जा करके उद्धार होही, नहीं ते होने वाला नहीं हे। जाना सब ल हे। आए हैं सो जाएंगे, राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बंधे जंजीर। तहूँ ल जाना हे, महूँ ल जाना हे, ओहू मन ल जाना हे, सब ल जाना हे। तहूँ ल जाना हे, महूँ ल जाना हे, ओ हो, तहूँ ल जाना हे, महूँ ल जाना हे, छोड़ के जग संसार। मोर मया वाली, मोर मया वाली, मोर मया वाली दाई हो, हट, नहा लेना। मोर मया वाली दादा गा, जस गंगा नहा लेना। तहूँ ल जाना हे, महूँ ल जाना हे, ओ, तहूँ ल जाना हे, महूँ ल जाना हे, छोड़ के जग संसार। मोर मया वाली, मोर मया वाली, मोर मया वाली दाई हो, रस गंगा नहा लेना। मोर मया वाली दादा गा, रस गंगा नहा लेना। मोर करनी करम हे गा भैया, कैसे जियत हँव देख ले गा। कैसे जियत हँव देख ले गा, कैसे जियत हँव देख ले। मोला मिले हे राम रस गंगा, कैसे पियत हँव देख ले गा। कैसे जियत हँव देख ले गा, कैसे जियत हँव देख ले। तहूँ ल पाना हे, महूँ ल पाना हे, ओ, तहूँ ल पाना हे, महूँ ल पाना हे, राम लखन दरबार। मोर मया वाली, मोर मया वाली, मोर मया वाली काका गा, रस गंगा नहा लेना। मोर मया वाली काकी हो, रस गंगा नहा लेना। तहूँ ल जाना हे, महूँ ल जाना हे, ओ, तहूँ ल जाना हे, महूँ ल जाना हे, छोड़ के जग संसार। मोर मया वाली, मोर मया वाली काकी हो, रस गंगा नहा लेना। मोर मया वाली काका गा, रस गंगा नहा लेना। एक दिन अइसे आही रे भाई, मांगे न मिलही पानी गा। मांगे न मिलही पानी गा, मांगे न मिलही पानी। भवसागर ला पार करे बर बन जा धरम ज्ञानी गा। बन जा धरम ज्ञानी गा, बन जा धरम ज्ञानी। तहूँ ल रोना हे, महूँ ल रोना हे, हो। तहूँ ल रोना हे, महूँ ल रोना हे, मया में पर गोहार। मोर मया वाली, मोर मया वाली, मोर मया, मया, मोर मया वाली भैया गा, रस गंगा नहा लेना। मोर मया वाली काकी हो, रस गंगा नहा लेना। तहूँ ल जाना हे, महूँ ल जाना हे, हो। तहूँ ल जाना हे, महूँ ल जाना हे, छोड़ के जग संसार। मोर मया वाली, मोर मया वाली, मोर मया, मया, मोर मया वाली दाई हो, रस गंगा नहा लेना। मोर मया वाली दादा गा, रस गंगा नहा लेना। मोर मया वाली दीदी हो, रस गंगा नहा लेना। मोर मया वाली मैया गा, रस गंगा नहा लेना। मोर मया वाली भैया गा, मानस गंगा मा नहा लेगा। सियावर राम राजा रामचंद्र की जय। अच्छा नहीं लगिस लगत। साउंड। जोरदार तो ताली बजा दे, बिना बोले ताली बजा देनी चाहिए, वही ला अच्छा श्रोता कहिथे। वक्ता और श्रोता के बीच में बहुत सूत्र संबंध बतात रहिस हे। और आदरणीय लतेल जी जो बोले रहिस, वो बात के लिए मैं एक बात कहना चाहूँ। लतेल जी बहुत दिन से मानस यात्रा कर रहे हैं, बहुत छोटे से रहे तब से देखत आत हूँ, धर्म मन से जुड़े हुए हैं और सबो क्षेत्र से जुड़े हुए हैं। पहली हमर सियान मन कहा, लड़की बचाओ, लड़की पढ़ाओ। और जे समय मैं पढ़त रहें, वो समय हमन कम से कम 25 लड़का रहेन, जेमा दो लड़की पढ़त रहिस। आज अभी स्थिति ला उल्टा हो गए। जे समय मैं पहली कक्षा, दूसरी कक्षा में रहेंव, पांचवी तक दो ही लड़की पढ़त रहिस। अब मैं स्कूल के मोला अध्यक्ष बना दे हे शाला समिति के। अभी देखथव त लड़की मन 25 झन हे, लड़का मन सात-आठ झन हे, सात-आठ झन हे। मिडिल स्कूल के अध्यक्ष बना दे हे, का कहिथे वही वाला। और यही उद्देश्य लेके गुरुजी हे छत्तीसगढ़ के अंचल में भ्रमण करथे। छत्तीसगढ़ के जिला मानस संघ और कौशल्या मानस संघ से जुड़े हुए हैं, ओकर प्रतिनिधि करथे और एकर उद्देश्य लेके चलत हे पूरे नगर में, पूरे छत्तीसगढ़ में, बेटा बचाओ, बेटा पढ़ाओ और सत्संग का लाभ। इंसानियत ही शैतान को इंसान बना सकती है, इंसानियत ही शैतान को इंसान बना सकती है, लगन हर मुश्किलों को आसान बना सकती है। जो जाता है मंदिरों में एक आस्था ही होता है, जो जाता है मंदिरों में एक आस्था ही होता है, पत्थर को भगवान बना देती है, पत्थर को भगवान बना देती है। गुरु जी के उद्देश्य बड़ा सराहनीय है, बेटा बचाओ, बेटा पढ़ाओ। तो इंसानियत ही इंसान बना सकथे, शैतान कभी इंसान नहीं बना सके। तो आओ गुरु जी, बहुत शानदार प्रस्तुति रही है, का करे मर्यादा में बंधे हुए। आपसे मिले विदा की बात आ गई, आपसे मिले विदा की बात आ गई, कैसे कहूँ जाने को समय की सौगात आ गई, समय की सौगात आ गई। आपसे बिछड़ने की आ गई बेला, आपसे बिछड़ने की आ गई बेला, छोड़ना दिल नहीं चाहता, लगा हुआ है मेला, लगा हुआ है मेला। जी नहीं चाहता फिर भी आपको जुदा करें, जी नहीं चाहता फिर भी कैसे आपको जुदा करें, विदाई की आई बेला, कैसे आपको विदा करें, कैसे आपको विदा करें। इन्हीं भाव के साथ आप व्याख्या में पिरो रहे थे। निश्चित रूप से बहुत कठिन प्रसंगों में से एक है अनुसुईया गीता के नाम से। परम सती, महासती और सती, ये तीनों चीज ला लेके चलत रहिसे। और परम सती सुराधिपति नारी, तेहि बल ताहि जीते न त्रिपुरारी। सती वृंदा के बाद आज सती वृंदा के साथ भगवान छल करिस और भगवान पथरा बने। ये पथरा बने के पीड़ा ल का हो सकथे, अहिल्या के बारे में बताइस। और वही नारी हरे जब पथरा बने हे, भगवान विष्णु ला पथरा बना दिस, जेला सालिकराम के नाम से जाने जाथे। वही सती हरे, जे आज संसार में तुलसी माता के रूप में पूजा करे जाथे। अब वो समय नहीं रहिस, गुरु जी ज्यादा विस्तार नहीं कर सके, काबर कि वो बंधे रहिसे। धीरज धर्म मित्र और नारी, आपत काल परिखौं चारी। ये चारों चीज के ना आपतकाल में ही पहचान होथे। ये भाव ला लेके बहुत सुंदर। और आपके बगल में बैठे हे, ओकर ले एक शब्द कहना, किसी के पास कुछ न हो तो हंसती है दुनिया, किसी के पास कुछ न हो तो हंसती है दुनिया, और किसी के पास कुछ हो तो जलती है दुनिया। सहज भाव है, जब ओकर पास कुछ नहीं रहे तो उससे मुलाकात करना भी पसंद नहीं करे। ओकर पास कुछ हो जाथे त ओकर सर, ये बात है, किसी के पास कुछ ना हो तो हंसती है दुनिया, और किसी के पास कुछ ना हो तो जलती है दुनिया। और आपके पास ऐसा सुमधुर गीत संगीत हो तो मिलने के लिए तड़पती है दुनिया, तड़पती है दुनिया। इन्हीं भाव के साथ आपके सम्मान के लिए डॉक्टर तेजराम मिर्जा जी और हमारे आदरणीय, परम आदरणीय आज के इस कार्यक्रम के संयोजन, लगभग 6 महीना के तैयारी के बाद दो बार रुकिस और तीसरैया में सफल होइस, जेमा संकट मोचन हनुमान जी के कृपा रहिस। जब भगवान ऊपर विपत्ति आथे, मनुष्य के ऊपर, संसार के ऊपर विपत्ति आथे, तब भगवान के पास जाथन, और भगवान के पास जब विपत्ति आथे, तो हनुमान के पास आथे। बातें कम, काम ज्यादा, दूरदृष्टि, पक्का इरादा। हनुमान जी के रूप में कहीं न कहीं हनुमान जी के सहयोग रिहिस आदरणीय दीनू पार्षद जी, दीनू राम निषाद जी, आप दोनों से निवेदन कि हमर आयोजक परिवार और हमर नगर अछोली नगर के छोटे से सम्मान मानस मित्रों तक पहुंचाए के कष्ट करो। तो साफी भी भेंट कर देना, एक तो साफी भी भेंट कर देना, साफी भी एक तो भेंट कर देना। एक ठो साफी। जल्दी। मैं का जाना तो लगा। आमंत्रण प्रेषित कर दूं। जयकारी पाठ। लीजिए, व्याख्याकार आदरणीय लतेल गुरु जी, चीर देना। आमंत्रण प्रेषित कर दूं कारी पाठ मानस मंडली सिवनी अभनपुर मंच के समीप पहुंच चुका है। हमर छत्तीसगढ़ के कौशल्या मंदिर पूरा विश्व में एक जगह है, वो बीच तरिया में। ओकर जिला मानस संघ से जुड़े हुए हैं और ये आओ, आओ।